बेटा, इसमें चूरमा घाल दिया है अर खा लिए उसने। माँ, मैं तेरे ते कै बार नाट लिया, खाण का सामान मत घालै, और जांदे ए काढ लेंगे, फ्लाइट में कोन्या चढ़ण देवैं। तो तू खा लिए ना पहले, कूड़े ना काढै उसने। पहले कितना खा लियो, उरे तो भी खा लिया और ओड़ै जाके भी खा लियो इबे। न्यू तो फेर वो गूंद के लाडू भी हैं, उन्हें भी काढ लेंगे लोग। भाई, माँ नै क्याहें का कोनी बेरा, बस बर का काम समझै सब क्याहें नै। हाँ भाई, हमनै कोनी बेरा क्याहें का, हम तो भोले रह गए। अर बेटा, अपणा ध्यान राखिए, दूसरे देश का काम है। बाबू, सारा बेरा है मन्नै। अर तामी देखिए, कुकर दुखी हो रहे हो। मेरे पै तो के बेरा 3 साल कोनी आया जा उड़ै तै। तामी उरै न्यू दुखी रहोगे, मेरा कुकर काम में जी लागेगा? अर ओड़ै जाए पाछै है ना, न्यू मत सोचियो कि मैं रोज फोन कर ल्यूँगा। के बेरा कितना टाइम लाग जाए बात करण में भी। बेटा, फिर तू फोन ना करेगा तो म्हारा क्यूकर जी लागेगा? तो माँ, जी तो लाणा पड़ेगा। न्यू तो है कोनी मैं 20 किलोमीटर जाऊँ हूँ, दूसरा देश का काम है। Our new कहण नै किमे कहे जाओ बेटा, माँ बाप की आत्मा तो रोवै ही है जब उनके बालक बाहर जावैं हैं। माँ, इब तै आत्मा रोण का बेरा कोनी। जै या जहाज निकलगी ना, या 1.5 लाख रुपये की टिकट कट रही है, दोबारा कटवांदे आणी बहुत घणी रोवैगी। सही कहवै भाई। भाई, चल, तन्नै बिठा आवां। हाँ, ठीक है, माँ बाबू तो छोड़ैं ही कोनी। चल भाई। माँ, खुश होगी, भेज दे भाई नै, ठीक सै, या आंख्यां में आंसू ना ल्यावै। इब तो माँ मान जा नै। ओ बाबू, देखिए। बेटा, तू लेट होण लाग रहा है, तू जा, इसनै आप संभाल लेंगे। भाई, इब घर की जिम्मेदारी तेरे ऊपर है। माँ बाप की आंख्यां में आंसू नहीं आणा चाहिए। अर तन्नै बेरा है, इनके सपने खातर बाहर जाण लाग रहा हूँ। उड़ै के बेरा कितना टाइम लाग जाएगा मन्नै। प्रदीप, अपणै किसे चीज की कमी थोड़ी ना है भाई, सब तै घणी जमीन अपणै ही है। अर किसे कै किमे ना हो ना, वो तो हाथ पां मारता अच्छा लागै। आपां तो आड़ै भी करके खा सकां हां। ठीक है भाई, सुथरा टाइम पास हो रहा था, दोनों भाई ओड़ै पड़े रहा करते ट्यूबवेल पे, इब इस गेला रहणा पड़ेगा। ओए, तू चुप हो जा। विदेश में जाणा ना बहुत बड़ी बात सै, अर अपणे गाम तै कोई गया है? पहली बार यो जावै है। अर तू तो मेरे गेली झोले ठा ठा के भाज्या करदा स्कूल में तै। न्यू कहै ट्यूबवेल पे एकला पड़्या रहूंगा मैं, इसके गेली पड़्या रहूंगा। अर किसे नै कामयाब होण दे, किते ना होदी में डूब के मरदा, मैं चाल पड़्या करूंगा तेरे गेली। ठीक है भाई, तू अपणा जी लगा के काम करिए, आड़ै तो हम हां ए संभाळण नै सारे। छोड़ आऊँ माँ नै। आ जाओ। ठीक सै माँ। ठीक है बाबू। ध्यान राखिए। ठीक है। न्यू भूंडा मुंह क्यां तै कर रही है? कामयाब होण गया अपणा छोरा, अपणा नाम रोशन करेगा, खुश होणा चाहिए तन्नै तो। स्याणा, जी तो ना लागै उसके बिना। मन्नै तो मेरे बालक कदे दूर ना करे मेरे तै। अर आज एकली नै छोड़ गया मन्नै। फिर मेरा के जी कोनी दुख पांदा? मेरी आत्मा कोनी मानदी। थम तो रो के दिखा दो हो, हम किसनै दिखावां? चल, जांदे न्यू नी करया करें। बाबू। हाँ। मेरे साले का फोन आया था, गुल्लू के रिश्ते की कह था। गुल्लू के रिश्ते की कह था? अरे नालायक, छोरी घरां बैठी सै, अर वो उसतै छोटा, पहला गुल्लू का रिश्ता कर द्यूँ, छोरी टाल कर द्यूँ। के बात है? बुआ का फोन आया था? ना। फिर आया करता जब कौन सी पार गेर दी थमनै अगली की? प्रदीप जा लिया अर 3 साल में होगा इबे। ये तो करड़ा काम हो गया यार। करड़ा काम थमनै कर दिया, कही कोनी थी, कर लो डील जाके। तू मेरे ती कहण लाग रह्या, तन्नै गुल्लू का रिश्ता बड़ा दिख गया, तन्नै छोरी कोनी दिखै थी, तू जा आंदा, तू पड़्या रह आड़ै। बाबू, कमाण तो गया है, 3 साल पीछे आ जाएगा, जिब ब्याह कर देंगे। और छोरी का ब्याह उस्से घर में होणा चाहिए, और कित्ते कोनी। और वैसे भी अपणा नाम हो जाएगा अक के छोरा विदेश में तै आया है। के बात भाभी, ये तो थे ही इसे, थम भी गैल्या लाग गए। मेरे में इतना दम है, मैं खुद कमा के खा सकूँ हूँ। तू चुप रह ना, सारी जिंदगी लाख रुपया की नौकरी करेगी ना, जिद भी उनके किल्लां का मोल कोनी लगा पावै। 40 किल्ले तो रोड पै सैं, 20-25 किल्ले वो बोंदे कोनी, अर प्लाटां का तो ओड़े कोनी। इस छोरी क्यूं सिर पर चढ़े है, इसने के बेरा के सुण के ना सै। पर एक बात बताऊं तेरे आगे, उसके बाप गेल थोड़ी बहुत अपनी बने है, रिश्ता होगा ना तो उसे घर में होगा। ठीक सै बाबू, कर लियो बात। ठीक सै। के देखे है? सही बताऊं, तू मन्ने ना मिला ना उरे, तो मेरा तो जी कोनी लागे रे। अर तू कोनी मिली, मन्ने तो भगवान मिल गया। अर मैं तो नू चाहूँ हूँ, तेरा साथ सारी उम्र मेरे गेल नुए बण्या रहे। सोची तो मन्ने भी नुए थी, पर मन्ने के बेरा था, एक जोकर गैल मन्ने अपनी पूरी जिंदगी बितानी पड़ेगी। अच्छा जी, आज मैं जोकर हो गया? तो ठीक है, अगर तू मन्ने मिला है ना, मैं तेरे खातर सारी उम्र जोकर बनने ने तैयार हूँ। फिर इब आगे घर क्यां तै बात करनी पड़ेगी। फिर क्या दिक्कत है? कोई प्रॉब्लम कोनी। देख, घर के मेरी बात ना कदे भी कोनी टाले। जुकर मैं कहूँगा ना, वे नुए चालेंगे। इब तू तेरी देख लिए। मेरे घर के भी ना मना करे। चल, फिर ना मना करे तो। हाँ भाई। ठीक सो बाबू? ठीक सूं, कई दिनां में फोन करया। बाबू, बता ही तो थी, टेम लगेगा जब तो फोन मैं आपे कर लूँगा। और काम कुम ठीक चल रहा तेरा? हाँ, सब किमे ठीक है। एक बात करनी थी आपका। बता भाई। मन्ने ब्याह कर लिया बाबू उरा। ब्याह कर लिया? हाँ। फिर तेरा जिक्रा भी कोनी करया? बाबू, ये बता दे रहे। बाबू, ब्याह कर लिया? नू कह दे प्रदीप ने, होली पै ल्यावैगा घर ने, फाग फूग तो खेल लेंगे। अर मन्ने तो टेलीविजन में देखी थी अंग्रेजन है, अर इब अपने घर ना आ जाएगी। मन्ने दे फोन, मैं बात करूंगी इससे। हेलो। हाँ माँ। ठीक सै बेटा? हाँ, ठीक सै माँ। अरे निकम्मे, तन्ने ब्याह कर लिया, बताई भी कोनी म्हारे ती। तो माँ, बता देंदा तो तम उरे तै के कर ल्यो रे? करां तो के थे बेटा, पर कम तै कम फर्ज तो है बताण का माँ बाप तै ही। तो तू ब्याह करण गया था अक काम करने? तो माँ, काम तो करुए हूँ, ब्याह भी कर लिया। ठीक सै भाई, माँ बाप की तो ड्यूटी कती खत्म कर दी तमने। ए माँ, जिसा तम सोचो इसा कुछ कोनी, मेरे गेल काम करे है, अर अपने भारत की सै। अच्छा, नू बता दे बेटा मन्ने, सै किसी की मेरी बहू? माँ, फोटो भेज दूंगा, देख लियो तम ही। ठीक सै। हाँ। आवेगा कद तू? माँ, बता दूंगा मैं, इबे तो टाइम कोनी। हाँ, और अपना ध्यान रखियो। ठीक सै भाई, ध्यान है हमारा तो। और सोनू किथे है? बेरा ना कड़े जा रहा है भाई वो तो। खेत में जा रहा है, खेत में। ट्रैक्टर लेकर गया था नहीं तो। अच्छा। हाँ, ट्रैक्टर लेकर जा रहा भाई, बुआई बुई करता होगा खेत में। चल ठीक सै तो माँ, धरूँ मैं फोन। ठीक सै बेटा। राम राम। दाऊ रहिए बेटा, राम राम। देख्या, नाटूं थी ना मैं, ना भेजे छोरे ने, इब उड़ै ब्याह कर लिया उसने। म्हारे तो सारे अरमानां पे पानी फेर दिया, किमे टूम ठेकरी पुचाऊं रै बहू खातर। और मानां की भूखी, इतनी दूर गोद भर के आया और के? अर मैं तो भगवान तै या दुआ करूँ हूँ, सोनू और नू ब्याह कर लेता आज तै, मेरा भी नंबर पड़ जाएगा फिर। इसके तो आपकी लाग रही है। इसने बोलण का ज्ञान तो सही ना, पौआ है ना। एक बात और बताऊं, मैं तो नू और जोत लगाऊंगा, हे भगवान जी, जिस दिन प्रदीप आवै ना, सूधे बळ के ल्यावै, अर मेरे ती तो चाचा कहवै, अर मेरा बाबू ती दादा कहवै। पिंकी। अर तेरे ती दादी। हाँ बेबे कोमल, आ जा। राम राम बेबे। राम राम। राम राम। राम राम जी। राम राम जी। और ठीक सो ना? मैं तो ठीक सूं बेबे, थम भी ठीक सो? दाऊ ठीक सां बेबे, और क्यूकर आणे हुए एकदम तै? ये मैं प्रदीप के रिश्ते खातर कोनी कहूँ थी, ये आए सैं। प्रदीप का रिश्ता खातर? ए कोमल, मैं तो पहुँचण नहीं पाई अर तू लेट होगी। इबे ही फोन आया है, प्रदीप ने तो उड़ै ब्याह कर लिया। तो हनुमान जी, मन्ने आप ती कही थी ना, भई छोरी का रिश्ता कराएं प्रदीप के। कही तो थी, बालकां के मन मिल गए और उनकी खुशी म्हारी खुशी है। थारी खुशी तै हम कड़ै जावां। तो कोई बात ना, के हो गया? प्रदीप ने तो ब्याह करा है, अपना सोनू रह्या यार। प्रदीप ने ब्याह कर लिया? हाँ, ब्याह कर लिया उड़ै। भाई उड़ै कर लिया ना, तो उस तै नू कह दे दो और देख लेगा। बाबू, हम भी उड़ै ब्याह करावांगे। घराणा एक सा होणा चाहिए, न्यारा न्यारा नहीं। ओ, डाट लेगा तन्ने, कुर्त्या में ना लिकड़े। अगला कामयाब हो रहा है, जिद अंग्रेजन मिली है, अर तू ठूठ खेतां में हांडै। तेरा कुण अंग्रेजन देगा बेटा? बाबू, घरां ब्लैक एंड व्हाइट फिल्म कोनी चलाणी, एक बलना काले माणस हांडेंगे, एक बलना धोले। देख। आ जा। देख ली इसकी बात। तो हनुमान जी, ठीक है बेबे मेरी, सोनू खातर कर लो फिर बात। ठीक सै जी, म्हारे तो कोई दिक्कत कोनी। ठीक। और सुथरा दिन देख के बता दियो किस तरह की। आ जाओ, चाय पाणी पियो पहला। चल। चल। बाबू यो। क्यों, के कमी है? अरे वो थोड़ा विदेश में पड़ा रहेगा, सारी जमीन इसे के नाम आओगी और छोरी राज करेगी बबड़ी बूचे। आजा। ठूठ। के रहा बाबू, के जवाब दिया हमने? अरे जवाब के दें थे, प्रदीप ने तो विदेश में ब्याह कर लिया। हैं? ब्याह कर लिया? फिर बाबू, इब के करोगे? ये उसे ने तो करया है ब्याह, सोनू रहा, हम तो सोनू की बात कर आए। सोनू? बाबू गंवार है वो, पैरण ओढ़ण का उसने नी बेरा, सीरी भी कोनी राखै उसने कोई। अर थम उसने बटेऊ बनाओ हो, मैं कोनी करूँ उसका टिक्का, 5 रुपए भी धर के। जिसने गंवार कहे ना तू, आड़े की छोरी पसंद कोन्या उसने, बिड़दे मुंह फेर गया। शुक्र मना उसका माँ बाप का जो हाँ भर ली। फिर बाबू, किमे न किमे तो करणा पड़ेगा, कदे उसके अपणी तमन्ना ही पसंद ना आवे। सोने के अंडे देण आली मुर्गी है वा, आई समझ में? और प्रदीप सै ने, उसने तो विदेश में रहना है, वो तो उड़े कमाई खाओगा, जो जमीन जायदाद सै ने, सारी सोनू का नाम आओगी, और अपनी छोरी है ना, राज करेगी। सोनू कोनी, सोना है वो। बाबू देख के, कदे तम इस छोरी की रहंदी काट दो, ना या घर की रह ना घाट की। किसी बात करण लाग रही बहू तू, जा समझा ले उसने, और चाय घुटड़ी बना दे मेरे खातर। चल रे, ठीक सै नहीं तो। ठीक सै। हाँ। तमन्ना, रोण क्यां तै लग रही है? भाभी, तू के करवाण लाग रही है? मन्ने के करवा दिया पागल? तन्ने सारी बातां का बेरा है, अर फिर भी। कुछ नहीं धरा इन बातां में, तेरे भविष्य का सवाल है। ज्यां तै हमने उस घर में रिश्ता करया तेरा। अर बावली नू तो देख, उन धोरै कितनी प्रॉपर्टी है। आजकल प्यार प्योर कोई मान्य कोनी रखदा। पीसा जरूरी है जिंदगी में, अर पीसा होगा ना तो सब किमे पर राज करेगी। और जिस चीज़ की तन्ने टेंशन है ना, उस चीज़ का समाधान है मेरे पे। बस एक बार या सगाई हो जाए ना, इतना तू चुप रह, या सगाई हो लेने दे बस एक बारी। समझने की कोशिश कर तमन्ना, तेरे भले के लिए कहण लाग रहे हम। अगर म्हारा स्वार्थ होंदा ना, तो हम तेरे तै कुछ नहीं कहवे थे। हमने नू देखना है कि तेरा भविष्य किस में है। तू या सोच ना, राणी बन के रहेगी और तेरे सारे आड़ै हम ठीक रवांगे। समझण की कोशिश कर, तेरा भाई बैठा है ना, इस चीज़ की टेंशन लेने की तन्ने कोई ज़रूरत कोनी। और किसी भी चीज़ की दिक्कत परेशानी हो तो बता म्हारती, हम हल करेंगे उसका। है दिक्कत? यार तमन्ना, तू मेरे गेल इसा क्यों करण लाग रही है? इसमें मेरी के गलती है? मैं के करूं? तू कर सके है, दारू पी, बदनामी ठा, बेवफा कह, नस काट, देवदास बन जा, पर मेरी नजरां के सामने ना आइए। पर मेरी बात तो सुन ले, गलती के है मेरी, वा बता मन्ने। गलती या ही है तेरी, अक तन्ने मेरे ते प्यार करया, भूल जा सब चीजां ने। तू वा तमन्ना तो कोनी हो सकदी जिसते मन्ने प्यार करया था। और एक एडवाइस दूं, आगे किसी गेल प्यार करे और रिश्ता करवावे तो अपनी औकात देख के, समझ गया? तन्ने अपने प्यार की चिंता तो कोनी, कम तै कम इस बालक कानी तो देखदी जो तेरे पेट में है। जुकर तेरे प्यार का वजूद खत्म हो गया ना, नोए इसका भी ना बेरा पाटेगा कि यो कित गया। मेरे तो एक बात समझ में ना आंदी, तू इतनी पत्थर दिल किस तरह बन सके है? फेर वे ही घिसी पिटी बात, समझ में कोनी आ रही के? नजरां के सामने आ ना जाइए। तेरा छुआ जो लागा, प्रीत ने पलकें खोली रे। किल्ले बाण का राज सै यो, इसका आगे आण लाग रही, पलटे गेल्या तारणी पड़ेगी। फिर तार दे। अड़ै आले माणस के तन्नै अच्छे लागे हैं, तन्नै तो विदेश के भावे हैं। विदेश के? इसने कुकर बेरा पाट्या रै? हाँ, कहो थारे तै, मन्ने भी कही थी तेरे ती, अक जाओ जब एक मेरे खातर भी ल्याइए। अरे तो फिर घरां ए तो कही थी मन्ने, इसा के मन्ने इसका गोवा लगवा दिया गाम में स्पीकर लगवा के? बात सुन कान खोल के, तेरी मुंबई की टिकट भी कोनी कटण दूं। कड़े विदेश के सपने ले रहा है। तेरे धोरे एक ए रास्ता है, चुपचाप गाड़ी का फूल लगवा के मन्ने लेण आ जाइए। ट्रैक्टर में कोई दिक्कत है जी, उसमें आ जावां तो? समझ गया ना? शर्म आवै तन्नै थोड़ी बहुत? खड़्या खड़्या सुणन लाग रह्या। इसका गैर घाल के इसके ऊपर तै तार दे। यो लड्डा मेरे पै चालै कोनी भाई। एक काम कर सकूं हूँ, फुल आली गाड़ी में तेरी जगह शेरवानी पहर के बैठ जाऊंगा। ईब तो चढ़ावेगा। मेरी बात सुन ले, जै किते अंट संट पा गया तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। नूना नै दिखै किमे? नूना नै नहीं, नूना नै। कहूँ था ना तेरे तै, अक इसनै सही कर ले। इब देखूँ रात नै क्यां बैठ कर उखाळ करेगा। नू के देखै एक सांस? तन्ने देखूं के, पागल आली बात करण लाग रह्या है। पागल आली के बात कर दी? काम की कह दूं तन्ने पागल आली लागै सारी। भाई, चल मैं तन्ने पहले दिखा ए ल्याऊं किसे डॉक्टर के। तेरा दिमाग चल गया उसने देख्या पाछे। बकवास तो करै मन्या, समझ गया? बकवास भी मैं ही करूँ हूँ, किमे बो तो ले इनमें, बिना किमे बोए क्यां की रुखाळ करूँ? बोया पाछे चीज संभाली जाया करै के, अक पहले संभालनी हो है? हेलो। क्या हो गया? ओ, क्या हो गया? प्रदीप। सोनू, क्या हो गया? कुछ ना बाबू। फिर मुंह क्यां तै उतर रह्या तेरा? अरे के बात सै, बतांदा कोनी? किमे ना ताऊ, मोटर पर वो सोलर आली प्लेट लाग रही थी ना, वो उड़ गई आंधी में, उसे की टेंशन ले रहा है। फिर उड़ गई तो के बात होगी बेटा, न्यू भुंडा मुंह करे तो के उल्टी आ जाएंगी? तन्ने कोई किमे कह सै? उड़ेंगी बाबू, ध्यान रखा कोनी, के बेरा कड़े धक्के खांदे हांडी जा, इतनी 70 रुपए कह रखी है, मन्ने दे दे जिम्मेवारी, सुई टिक का नुकसान कोनी होण दूं। कोई बात नहीं। और बेटा, जमींदारा करांगे तो नुकसान भी होगा, और आ जाएगी प्लेट तो। बावला हो रह्या सै यो तो। ओ ले भीतर नै चाल, क्यों मुंह नै भुंडा कर रह्या सै, म्हारा भी जी दुखी पावै। सही कहा बाबू। आजा। कई नुकसान इसे हो जाए जो उल्टे ना आया करें। देख, छोटी सी बात खातर कितना दुख मान रहा है। अरे, या ए बात सै, किमे और बात सै राकेश? इसा तो छोरा कोनी, छोटी सी बात खातर इतना दुख ठावै, और ए किमे है, पूछ तो इसतै। फेर किमे बात सै तो, ये बता बाळक ए सै यो, सारी जिम्मेवारी इसके सर पे गेर दी तन्ने। जै इसके गेल्या रहवै तो घबरावै ए ना कोनी इतना यो। किते ना इसके कंधे टूट देवां जिम्मेवारियां तै, घणी उम्र ना बर है। बाळक बाळक करके दिखे है, तेरा सर पर चढ़ा लिया माँ। अर के कहे, प्लेटां का नुकसान है, के बेरा के कबाड़ा करया होगा। मैं भी देख्या था कल, प्लेट तो ठीक थी। तू सारे कानों गो तू, सारी बातां का बेरा है के तन्ने? हैं, क्यों बोल्या करे इतना? तेरे तै तो बड्डा सै वो। फिर इब्बे जिम्मेदारी नहीं लेगा तो कद लेगा? समझदार हो रहा है, हम सारी उम्र करी जावांगे। तो स्याणा, सारा बोझ ना गेरया करां बाळक के ऊपर, किमे माड़ा मोटा तू भी करवा लिया कर गेल्या लाग के, टूट ना रहे इब, इतना बूढ़ा ना होया सै। देख, मन्ने तो बतावै कोनी, अर तू पूछ ले के बात सै। ठीक सै। ओ ले रे नूना, इब मिंडा सै। सोनू, तमन्ना का फोन आ रहा है। बात तो करनी पड़ेगी भाई। अर किसे ने बेरा नहीं लगना चाहिए तेरे मेरे सिवा। हेलो। हाँ, आप तो आज मिलण की कहो थे, आए नहीं फिर? देख तमन्ना, मन्नै इन फालतू बकवासां खातर टाइम कोनी। यार, अपणी सगाई भी नजदीक आ रही है, शॉपिंग करनी थी गेल्यां ही। कोई सगाई कोनी होवै, अर कह दिए अपणे घर नै बेशक। इब इसकै के आग लाग रही है, इसकी बातां तै न्यू लागै है, इसके मन में किम्मे और ही है। भाभी, भाभी! के बात होगी? क्यां तै चिल्लावै है? यो ब्याह ना करे मेरे गेल्यां, नाट गया। नाट गया? हाँ। क्यों, तन्नै कुछ गलत कह्या होगा उसती? मन्नै कुछ भी ना कही। आज मिलण आणा था, ना तो आया, अर शॉपिंग का नाम लिया, उसनै भी नाट गया। फिर शॉपिंग नै तो नाट्या होगा, सगाई नै तो कोनी नाट्या है ना। हो गया होगा किमे काम। सगाई नै ही नाट गया। सगाई नै नाट गया? के बात होगी इसी जो वो नाट गया? गुल्लू, तू एक काम कर, बुआ कै जा और उस पर निगाह रख, वो के करै है, कड़ै जा है, उसके मन में के बात चालण लाग रही है। तन्नै सारी बात का पता काढ़ के ना और म्हारे ती बताणा है। पल पल की खबर देणी है। ब्याह तो उसनै करणा ही पड़ेगा। बाकी तम कहो हो तो यो काम तो मैं कर दूंगा। कर देगा नी, पक्की खबर चाहिए हमनै। तेरे पे भरोसा करके भेजण लाग रही हूँ तन्नै। टेंशन ना ले भाभी, कड़ै जावै है, कड़ै ना जावै है, कड़ै उठै है, कड़ै बैठै है, हर एक सेकंड की खबर, इसका साया बन जाऊंगा मैं। अर एक बात और सुन ले, जे तमन्ना के अलावा उसकी जिंदगी में कोई और हो, तो अगली नै जान तै मार दिए। हमनै कोई टेंशन कोनी, बाकी हम अपणा आप संभाल लेंगे। तू टेंशन ना ले तमन्ना, तेरी शादी उसे घर में होवेगी। भाभी, अपणा ए घर है यो, अर आराम तै रहियो। कोई दिक्कत हो ना तो मेरे धोरै फोन कर दियो। ना, ठीक है जी, और आप चिंता ना करो मेरी। सही है भाई, भाभी नै आड़ै ले आए आपां। ऊँ भी किसनै बेरा है अक या किसकी बहू है, अर बाहर किते जाणा कोनी। पर सोनू, वो मन्नै कद लग लकोओगे थम? लकोणा तो के लागै था भाभी, न्यू सोचां थे, पहली बार जद आप आओगे तो पूरे धूम धड़ाके तै घर नै लेके जावांगे। पर म्हारी किस्मत में यो सुख था ही कोनी। वे सारी खुशियां उसके गेल्यां ही खत्म होगी। अर मन्नै गलत ना मानियो, माँ बाबू पै यो सदमा बर्दाश्त कोनी होगा। जब बालक हाथ में होगा ना, तो उस बालक में प्रदीप की छवि नै देख के उसके सहारे जी लेंगे। आप आराम कर लो, थक गए होगे। ध्यान राखिए भाई, कुछ भी तकलीफ लागे मन्नै फोन कर दिए। ठीक है। बुआ। हाँ बेटा। मन्नै बेरा था, कुछ ना कुछ गड़बड़ जरूर सै। गड़बड़ का तो मन्नै ही बेरा बुआ, पर करां के इब? इब जो भी कुछ करणा है ना, तन्नै ही करणा सै। देख ले बेटा, मेरे सै कौन, तू ए तो है, अर मैं तो तन्नै ही गोद ल्यूँगी। सोच एक बार, कड़ै लाखां की जमीन अर कड़ै करोड़ां की। तू टेंशन ना ले बुआ, यो रिश्ता तो होके रहवेगा। चाहे मन्नै धरती आसमान एक करणा पड़ जियो। हाँ, इसा मौका गुल्लू ना चूकण दे। सही कहे बेटा, तू जो भी कुछ करेगा ना, तेरी बुआ तेरे साथ सै, चिंता करण की कोई जरूरत कोनी। बना दिया होगा छोरी की जिंदगी का खेल। सारा गाम में थू थू हो जाएगी जब ब्याह नहीं होया तो। पागल कुत्ते नै काट राखे सां हम, हैं? ब्याह नहीं होया तो माणसां की बात सै या, अर मर्द की जबान होया करे, जबान दे राखी है, अर आप नै जबान ले राखी है। अगर उड़े जाके बात नहीं करांगे ना, इतने को राह कोनी लिकड़े। राह के लिकड़ेगा, अगले ढील बरतन लाग रे। क्यां की ढील बरते हैं? ढील तो आप नै बरत राखी सै। अर इसने मूर्ख नै आगे बताई, इससे पहले उसका भोभरा फोड़ दे उसे टाइम उड़े। फेर इब के वार होगी, मिला ले फोन, कह दे अगले तै। थारे बस का नहीं है कुछ भी। सारे गुआंढ में घूम के नै इस आंगण में आके उछलो हो तम, चूड़ियां पहर लो। क्यों तमने इस छोरी की जिंदगी खराब कर रखी है बिना बात के? किमे घणी कोनी बोलण लागी है? छोरी की जिंदगी हमने कोनी दिखदी? के बात, तू ही घणी चौधराण होगी घर में? भाभी तै के कहण लाग रहा भाई, सारी गलती तो अपणी ए ना है। आज ती अपना हाथ पै हाथ धर के बैठण तै सिवाय किमे करया है? सही कहे गुल्लू, अपने पर टाइम बहुत कम है, ये कोनी करा कुछ भी, आप ही नै कुछ ना कुछ करना पड़ेगा। भाभी, जै इब भी ब्याह नहीं हुया तो मैं कित्ते की कोन बचूंगी, मर जाऊंगी। इसतै बढ़िया तो मन्नै जहर ल्या के दे दियो। टेंशन ना ले बेबे, तेरा छोटा भाई भी जिंदा सै, तेरा बड्डा भाई अर बाबू की बाट तो देख ली, जो करणा है मन्नै ही करणा पड़ेगा। हाँ, थाम ही तो सो घर में बड़े, हम तो कदे बोलणे कोन दिए, बोलां तो कह दो चुप हो जा। पर इब लागण लाग गया मन्नै के घी है ना, सीधी आंगली तै कोन लिकड़े, टेढ़ी करनी पड़ेगी। तो काढ़ो ना बाबू, कद निकालोगे उस घी नै? जद पाणी सिर तै ऊपर चला जागा। मैं जाऊंगा बेटी, अर बात करूंगा जाके उड़े। न्यू के बात बणे है, आड़ै हाथ पै हाथ धर के कोन बैठां। एक बार तो गया था बाबू बात करने। बात करके आया था ना, तो राह घाल के आया था। अगर यो राह बंद होंदा दिखा ना, तो खोलना आवै सै मन्नै। आई समझ में? बाबू, सही रहोगे अगर जो यो राह खोल दोगे, नहीं अपने हाथ तै ना इस छोरी के गले में फांसी दे दो। के बोलण लाग रही बहू तू? समझा कोन सके किसने? सही कहे भाभी बाबू। वाह बेटी वाह, हमने तू के दिखे सै, पर थारी तो जबान बहुत लाग रही सै। जो करना है जल्दी कर लियो इब। मैं जाऊंगा। अक इब भी हाथ पै हाथ धर के बैठे रहोगे? कोनी बैठूं, मोटरसाइकिल कित सै? अरे ले ताली दे मन्नै, ले मैं जाके बात करूंगा अगले तै। देवर, के बात? तेरा छोरा ब्याह नै क्यां खातर नाटै सै? क्यां तै नाटै है रे? इतना बड़ा हो गया के तू, बड्डे स्याणे के फैसले भी तू ही लेगा? अर इसी ए बात थी तो पहला नाट जांदा। क्यों, बोल के जवाब दे दे बेटा इबे। बोल किस तरियां जावैगा? शर्म तो कोन्या। उस टाइम तो छोरे नै ठाए ठाए हांड्या करता मोटरसाइकिल पे, कदे पार्कां में बैठे सै, कदे किते बैठे सै। क्यों, म्हारै इज्जत कोनी? मौसा, या तो रिश्तेदारी की लिहाज सै, अर मेरी बुआ के थारे के लिए अच्छे रसूख सै, इस मारी। नहीं, म्हारी भाण की इज्जत उछालण का बदला लेणा भी आवै हमने। अरे इनकै बेटी कोन दे राखी राम नै, पर इननै कोनी बेरा कि बेटी का बाप कितना मजबूर हो है। अर चौधरी साहब, एक बात कान खोल के सुन लिए, अगर मेरे बाळकां बात आगी ना, तो सब किमे भूल के तहस नहस करता बाहर नहीं लगाऊंगा बस। बोलता क्यां तै कोनी? तन्नै के सांप डस गया? जब रिश्ता होया, जब कोनी नाट्या तू, इब नाटण लाग रह्या, क्यों म्हारी नाक कटवाण लाग रह्या है? चुप हो जा संदीप। बेटा, के है यो? तेरे आंगण में खड़े होके तेरे बाप की पगड़ी उछालण लाग रहे, अर तू चुपचाप सुणन लाग रह्या है। तन्नै यो रिश्ता मंजूर नहीं, तो नाट जा। जब सारी बात तय हो रही, या बात भी तो ठीक कोनी। बाबू, मैं रिश्ते नै कोनी नाटता, पर मैं इबे ब्याह नहीं कर सकता, मन्नै थोड़ा टाइम चाहिए। मैं समझ गई जी, इसका बड्डा भाई नहीं आ लेगा ना, इतने यो ब्याह कोनी करे, जब आनाकानी कर रहा है, अर थम तो खामखा ही छो म्ह आ रे हो। थारा छोरा चाहे राजी रहो अर चाहे नाराज रहो, मैं एक बात बताऊं, वो विदेश तै आवै नै जिद बेशक ब्याह कर लियो, 10 तारीख मन्नै पक्की कर दी है, मेरी छोरी रोकण आ जियो, बस। ठीक सै जी। आ जावांगे जी। हाँ, अच्छा जी, राम राम। जाओ कित हो? चा ना जी, बस चा पाणी उड़ै पीवांगे। चल रे, आ जाओ। एक काम कर तू, प्रदीप धोरै फोन कर, 10 तारीख की सगाई है, आ जाएगा इतने। जो नुकसान होगा भुगत लेंगे, 2 महीने की तनख्वाह जागी, नू बेइज्जती कोन सहन हो मेरे पा। ठीक है भाई तेरा बाबू, और जब तेरे तै बात ना होंदी, तो ले फोन मिला के मन्नै दे दे, मैं बात कर लूंगी छोरे तै। ना माँ, मैं कर लूँगा भाई तै बात। अर उस बिना के मेरा किमे करण नै जी करे है? जब ताईं वो नहीं आओगा, इतना कुछ ना होवे। थम चिंता ना करो। ठीक सै, तैयारी भी करनी है, दिन कै रह गए। ठीक सै, ठीक है बेटा, हाँ, लेट जा, जाके कर ले रहा। कड़े तै ल्या दूं प्रदीप नै? अर किसके धोरै फोन करोगे तम? अर वो तो हमनै बीच राह में छोड़ के जा लिया। इसे धर्म संकट में छोड़ गया, किसे तै बता नहीं सकता। अर भाई तो वो होया करै जिसके कांधे सर धर के अपना दुख बताया जाए। अर मेरा भाई मन्नै इसा बेसहारा कर गया कि मैं किसे के आगे रो भी नहीं सकता। अर किस मुंह तै ब्याह करूंगा मैं? इतने सपने देखे थे एक दूसरे के ब्याह के। न्यू कहा करता, तेरे ब्याह में इतने नोट उड़ाऊंगा, सारा गाम देखेगा अक प्रदीप का भाई का ब्याह है। अर इब कड़े मिलेगा वो भाई? पीछे मुड़ के देखूंगा, अंधेरे के सिवा कुछ नहीं। भाभी, जब थम नहीं चाले ना, तो माँ बाबू को शक हो जाएगा अक किमे ना किमे गड़बड़ है। प्रदीप का तो बहाना बना राख्या है अक काम में बिजी है, कोनी बात होंदी। वे न्यू कह हैं, बहू नै तो भेज सके है। सोनू, तू न्यू बता ना, एकदम तो मैं उनके स्यामी किस तरह चली जाऊंगी, अर वो भी इस हालत में? जद मैं कहूँ हूँ कि एक बार तो उनके सामने उनकी बहू के रूप में जाओ, ना कि उनके बेटे की विधवा के रूप में। ना सोनू, इतना बड़ा झूठ मेरे पै ना बोल्या जा। अर उन तै मैं पहली बार मिलूंगी, उनकी भावना के साथ खिलवाड़ मेरे पै ना होवे। और कोई रास्ता कोनी भाभी। अर ऊँ भी आप एक बार चाल पड़ोगे ना, तो फिर आपनै उरे रहण की जरूरत कोनी, आपनै घर नै राख लेंगे। अर इस हालत में माँ का साथ बहुत जरूरी है, आपका ध्यान तो रखेगी, उरे कौन आपकी देखभाल करेगा? अर इस हालत में परिवार का साथ होना बहुत जरूरी हो है। ठीक है सोनू, तो वे म्हारी शादी तो देख कोनी पाए, कम तै कम तेरी शादी में तो खुशी खुशी शामिल हो लेंगे। अर या खुशी मैं क्यों छीनूं उनतै? सही कहो भाभी, अर आप घर नै चालोगे ना, तो आपका भी किमे न किमे राह घाट घाल लेंगे वे। मेरा इब किमे राह ना घले सोनू, मेरे साथ जो होना था हो लिया। मेरे धोरै तो बस इब जीण की आस ए है, और कुछ चाहिए भी कोनी मन्नै। आप आपकी नहीं, इब तो म्हारी सबकी उम्मीद इसे तै है। भगवान नै गम दिया है तो जीण का सहारा भी दिया है। के है भाई? तेरा इस मैटर तै कोई ताल्लुक कोनी, साइड हो ले। भाई, के था? कौन हो तम? अर म्हारा राह क्यों रोकण लाग रहे हो? तेरा पटक्या पता है? कौन सा है? कौन सा? कौन सा? कौन सा? कौन सा? तेरी ताक में बैठा था, मन्नै बेरा था तू जरूर आओगी रास्ता में टांग अड़ाण खातर। गुल्लू नै जो ठाण ली ना, वो करके रहा करे। इसकी सजा तो तन्नै भुगतनी पड़ेगी। बेरा लाग गया होगा, रास्ता क्यों रोक्या, ठीक सै ना? आजा भाई। चल। जो चाहिए था वो तो मिल गया। इस तरह सौ उतरवाऊं बीच में। भाभी। सुर से सुर मिला, आ गले लग जा। मेरी खुशियां का आग लगाण आली तू, मेरी जिंदगी बर्बाद करण आली तू, मेरा प्यार छीनण आली तू। जी, जिसा आप लोग सोचो हो, इसा कुछ कोनी। आपके जरूर कोई गलतफहमी हो रही है। गलतफहमी। मैंने उड़े रह के नुए देख्या करती कि तू सोनू के धोरे रह्या करती। समझ में आई बात? म्हारी शकल पे किमे लिख रह्या है के? ये देख तेरे कुकरम है, या तो आई ए नू है अक आज आके इस सगाई ने तुड़वा जाएगी। ना जी, इसी कोई बात कोनी सच में। बुआ, मैं तो नू कहूँ इसने जान तै मार दो, किस्सा ही खत्म हो जाएगा सारा का सारा। तो तू के सोचे है, हम इसने छोड़ देवांगे? इसने तो नू भी कोनी छोड़ां। भाई, इसका पेट में सोनू का बाळक है, और जब तक यो जीवेगा, इतना अपना हाथ किम्मे नहीं आणा। मार दे इसने। ना जी, इसा जुल्म ना करो मेरी गेल। मेरे धोरै आखिरी उम्मीद या है जीण की, इसका सिवा मेरे धोरै कुछ भी कोनी। मैं आपका हाथ जोड़ूं, मन्ने जाण दो अड़े तै। आप जो सोचो मैं वा कहूंगी। माफ कर दिए, मेरी भाण की जिंदगी का सवाल है। गुल्लू, अपणी भाण ने इस कलाई पर राखी बांधी थी, उसका कर्ज तारण का टेम आ गया। कर दे काम। हाँ चौधरी साहब, आ गए? ठीक है जी, आ जाओ। अरे, के देखना खड़े खड़े, पैक करो इसने फटाफट। राम राम चौधरी साहब। खुश रहो। गाड़ी में सामान तुरवा लो जी एक बार। भीतर आ जाओ जी, वो तुरवा लेंगे, आ जाओ। न्यू हाँ जी, यो रस्म ना पूरा कर लो, फिर खाण का प्रोग्राम भी कर राख्या जी। हाँ जी, इसे काम खातर आ रहे हाँ, पीसे तो दे दो। बाबू रुक जा, के तकाजा ला रहा है? आए माँ, भाभी तो सुथरी है। अरे भाभी, जो और दूसरी बाहण हो तेरी, तो एक के खर्चा में काम चल पड़ेगा। मेरा भी रिश्ता करवा दे। जी, आप खातर एक गिफ्ट ल्या रखा है। दे दे तावले से ही बे। रुक जा बाबू। कड़ै है वा? कौन? तन्नै भी खूब बेरा है, मैं किसका बारे में बूझण लाग रहा हूँ। जब भलाई चाहो हो ना, तो सीधी सीधी बता दो। सीधी सीधी के बता द्यां, जद किसे बात का बेरा होगा ना, तो ए बतावांगे। सोनू, के बात है? बताऊं के बात सै? बेरा कोन्या तन्नै? अरे किसके बारे में बूझै है? नू ही तो मैं पूछणा चाहूँ हूँ बाबू, कि यो किसका बारे में पूछे है, अर तू नहीं बतावे तो मैं बता दूँ? न्यू घर नै बुला के बेइज्जती तो ना करो जी, म्हारा छोरा इसा तो कोनी। इसा कोनी? तो फिर यो कौन सै? कह दो, यो म्हारा छोरा कोनी। अरे एक नी, और देखो। सोनू, या उम्मीद तो कोनी थी तेरे तै। के है यो? एक और बात, या एकली कोनी, इसके गैल एक बाळक भी है, जिसनै यो दुनिया में ल्याणा चाहवै है, पर मेरी होंदी सुहांदी यो हो ना सकै। तू छोड़ दे। छोड़। बाबू, इसतै नू बूझ के बता दे, वा कित सै? वा कुआं में पड़गी। किसकी बात करै तू, न्यू तो बता दे। शर्म कोनी आंदी के तन्नै? पहले बेइज्जती करा दी मेरी। जै उसकै किमे हो गया ना बाबू, इस घर में लाशां के ढेर ला दूंगा। फिर यो रिश्ता करना जरूरी था तन्नै? आज ना कोई से रिश्ता का है, मन्नै कोनी करना किमे भी। तो मतलब वाए सै सब किमे तेरे खातर, मैं कुछ भी कोन्या? कौन सै वा? के लागै है वा थारी? रिश्ता तो बताओ अपना, के है थारो रिश्ता? मेरी भाभी है, समझ गए? भाभी है? 1 मिनट के भीतर मेरे स्यामी ला दियो उसनै। जै अपनी खैर चाहो तो सारे की सारे। भाभी? कित सै बेटा तेरी भाभी? अर प्रदीप है, वो कोनी आया? माँ, प्रदीप तो कदे आवे ही कोनी। प्रदीप ने तो मरे 6 महीने हो लिए। हैं? भाभी की कोख में उसका खून का आखिरी कतरा था, जो अपने खातर संसार था। अर ये उसे ने ठा के ल्या रहे हैं। अर मैं हाथ जोड़ के कहूँ, मन्ने मेरा परिवार उल्टा दे दो। म्हारे पे उसके सिवा कुछ नहीं बच रहा है। भाई, भाभी। भाभी, भाभी। बेटा, बेटा। माँ, भाई। सोनू, मैं इनके आगे बहुत गिड़गिड़ाई, पर इनने मेरी नहीं सुनी एक भी। एक आखिरी उम्मीद थी मेरे धोरै जीण की, वा भी तोड़ दी इनने। जल्लादो, तमने शर्म कोनी आई? अरे जो दुनिया में नहीं आया, उस तै पहला ही खो दिया। हम अपनी भाण के प्यार में अंधे हो गए थे। और आप बाप कुहाओ, डूब के मर जाओ। बाबू, बदला लेना चाहूँ ना, एक मिनट भी कोनी पकड़ूं। सारां नै ऊपर पहुंचा सकूं हूँ, पर जो काम थमने करया है ना, जब सारी उम्र भीतर नहीं रखवा दिए, नाम बदल दियो। मेरी आत्मा नै सुकून जद्दे मिलेगा, जब जेल की सलाखां के पीछे बैठ के खाओगे। हाय, प्यार नू पाया करें के? फिर जिसा बाप हो, उसे संस्कार होंगे। अंकल जी, मेरी इसमें कोई गलती ना है, यो सब किमे इनने का करया धरया है। घणी भोली ना बणे, यो सारा कराया धराया तेरा है, समझ गई? बाबू, मैं इसतै ब्याह नहीं करूंगा। इस पाप में ये सारे बराबर के हिस्सेदार हैं। नू ना कहवे सोनू, मैं प्रेग्नेंट हूँ, इसने किसका नाम देऊंगी? शादी तो तन्ने करनी पड़ेगी, नहीं तो मैं अपनी नस काट लूंगी। आखिरी बार पूछूं, शादी करेगा कि नहीं? एक ने तो खो बैठे, दूसरा ने अपने हाथां खो बैठोगे। सोनू, तन्ने के करया है यो? ये तो दोषी थे, तू भी पाप का हकदार है। सही कहो हो आप, पाप तो मन्ने कर राख्या है। जिनने मेरी दुनिया उजाड़ी है, उनने मैं इतनी देर ताईं अपने स्यामी देखण लाग रहा हूँ। भाई, आज इनके सारे राज उघड़न लाग रहे हैं। अर ताऊ, तन्ने लागे है सोनू इसा गलत काम कर सके है? ये चाहे आज कोई सी भी हद पार कर ले, बचा कोनी। राजबीर! के हो गया तमन्ना? सांप सूंघ गया? अरे पापण, के कही तन्ने डॉक्टर तै? सगाई होया पाछे इस बच्चे ने गिरा दूंगी। यो मेरा बालक सै, इसका कुछ ना होण दूं मैं। अर पीसे आला देख के न तन्ने मेरा प्यार ठुकरा दिया। चिंता ना करो, पुलिस भी गेले ले रहा हूँ, थम सारे के सारे जेल में सिड़ोगे इब।